आज 28 नवंबर छत्तीसगढ़ी राजभाषा दिवस। ये दिन के सुरुज हमर जिनगी म नवा अंजोर लाही। ये दिन के जोहार हे उन सबो मनखे ला, जेमन के महतारी भाखा छत्तीसगढ़ी आय। छत्तीसगढ़ी हमर महतारी भाखा, हमर चिन्हारी भाखा, हमर अंतस के उरखन। जनभाषा ले राजभाषा कइसे बनिस, छत्तीसगढ़ी के दुलरवा बेटा बेटी कइसे लड़िन अउ अपन महतारी भाखा ला राजभाखा के दर्जा देवाइन। राजभाषा मंच के संयोजक नंदकिशोर शुक्ल के साझा विचार के वृत्तचित्र देखव ये रिपोर्ट म। माटी मोर महतारी हवय रे, माटी मोर महतारी। माटी मोर महतारी हवय रे। माटी महतारी के मान आखर के अंजोर ले बगरथे, अउ हमन भागमानी हन, जेखर माटी ले ही महतारी भाखा सिरजे हे, अउ हमर मुंह के पहिली ओरखन बने हे छत्तीसगढ़ी, हल्बी, गोंडी, कुड़ुख, सरगुजिहा, आनी बानी भाखा के लरी सजाए हमर छत्तीसगढ़ महतारी, अउ हम सब ओखर संतान। भाखा कोनो प्रदेश के अस्तित्व, परंपरा, साहित्य अउ मजबूत परिचय के आधार होथे। 1 नवंबर सन 2000 राज्य बने के बाद छत्तीसगढ़िया मन के इही मांग रहिस कि हमर महतारी भाखा छत्तीसगढ़ी ला राजभाषा बनाए जाए। 30 मार्च सन 2001 के कांग्रेस के विधायक डोमेंद्र भेड़िया ह छत्तीसगढ़ी ला राजभाषा के दर्जा देवाए खातिर विधानसभा म अशासकीय संकल्प राखिन, जेला सर्वसम्मति ले पास कर दे गिस। फेर छत्तीसगढ़ी राजभाषा कब बनिस? संकल्प प्रस्ताव पास होए के 7 बछर बाद अइसे काबर होइस? ये जानना बहुत जरूरी हे। सन 2001 म विधानसभा म संकल्प त पास होगे, राष्ट्रपति ले अनुमति बर चिट्ठी पाती लिखना शुरू करिन, जबकि राजभाषा बनाए खातिर राष्ट्रपति के अनुशंसा के चिटको जरूरत नइ रहिस। तभो ले धारा के फेर म महतारी भाखा ला फंसा के राख दे गिस। 30 मार्च 2007 के उही दिन, जेन दिन राजभाषा बर संकल्प लाए गे रहिस, छत्तीसगढ़ी राजभाषा मंच के गठन करे गिस, जेमा जम्मो छत्तीसगढ़ के बड़का बुद्धिजीवी लोगन एक संघरा होइन, सकलाइन अउ राजभाषा बर आंदोलन के शुरुआत कर दिन। आनी बानी के तर्क दे गिस, छत्तीसगढ़ी राजभाषा बन जाही त कामकाज बर लिपि नइ हे, एकर व्याकरण नइ हे, ये त बोली आय। अइसन सवाल मन उठत आंदोलन ला सिताए के काम करिन। हमर साहित्यकार, पत्रकार मन म नंदकिशोर बबा कहिन कि छत्तीसगढ़ी के व्याकरण त 1880-85 के बीच हीरालाल चन्ना हू बना डारे हे। ये म ध्यान दे के बात ये हे कि हिंदी के व्याकरण 1920 म बनिस अउ ओखर पहिली ही छत्तीसगढ़ी के व्याकरण बन गे रहिस अंग्रेजी शासन काल म। अब बात आइस लिपि के, त देवनागरी ले श्रेष्ठ लिपि अउ का हो सकथे? ये लिपि म बहुत काम होवत हे। जुन्ना साहित्यकार मन इही लिपि म छत्तीसगढ़ी साहित्य लिखत आवत हे। अब रहि गे बात बोली के, त भाषा शास्त्री मन के मानना हे कि बोली ही भाषा होथे अउ भाषा ही बोली। राजभाषा बर धारा 345 के तहत स्वीकृति मिलना रहिस, फेर धारा 347 म येला अटका के राखिन। राजभाषा मंच ह ये बात ला तत्कालीन मुख्यमंत्री रमन सिंह के संज्ञान म लाइन। नवंबर 2007 के विधानसभा म राजभाषा बर बहस होइस। जम्मो विधायक छत्तीसगढ़ी म बहसबाजी करिन। अब संशोधन प्रस्ताव लाए गिस, फेर उही धारा के मामला म अटकाए के बड़ प्रयास होत रहिस। राजभाषा मंच ला आकब होइस, त ओमन ये बात ला विपक्ष ला बताइन। कांग्रेस के विधायक अउ अभी वर्तमान म मुख्यमंत्री भूपेश बघेल, कृषि मंत्री रविंद्र चौबे, नंद कुमार पटेल ये मामला म जबर बहस करिन। ये बात सिद्ध होइस कि राज्य सरकार अपन स्तर म राजभाषा के दर्जा दे सकत हे। राष्ट्रपति के अनुमति के जरूरत नइ हे। तहां एक मत ले 28 नवंबर 2007 के प्रस्ताव पास होइस अउ छत्तीसगढ़ी जनभाषा ले राजभाषा के मुकुट पा गिस। राजभाषा तो बना दे गिस, फेर आधिकारिक रूप ले नइ बन पाइस, काबर के विधानसभा ले राज्यपाल कना अनुमति बर पारित विधेयक गे ही नइ रहिस। अइसे म राजभाषा मंच ह तत्कालीन राज्यपाल ईएसएल नरसिम्हन ले भेंट करिन। राज्यपाल ह तुरते संज्ञान लीन अउ 11 जुलाई 2008 के राजपत्र म प्रकाशित होइस। फेर विडंबना हे कि छत्तीसगढ़ी ला राजभाषा के दर्जा त मिल गे, मान आज तक नइ मिल पाए हे। आवव प्रण लीन कि छत्तीसगढ़ी हमर महतारी भाखा, हमर राजभाखा ला ओखर मान देवाइन, राजकाज के भाखा बनाइन, प्राथमिक शिक्षा के माध्यम बनाइन, तब कहूँ जाके हमर महतारी भाखा ला ओखर मान, ओखर सम्मान मिल पाही। जय जोहार, जय छत्तीसगढ़ी। ब्यूरो रिपोर्ट, आईबीसी 24।